ए माई मदेशिलापुर में बसिर गइलु निमिया के छाव। एकदम ताली के गड़गड़ाहट से माहौल गड़गड़ा जाएगा चाहिए, काहे से कि असली भोजपुरी के पानी के पावर है। सब दिन सबका से महंगे बिकाला। भारत के छोड़ यार मॉरिशस समुद्र पार सूरीनाम त्रिनिदाद सगरो बहाला। तो कहे के बाद कि आमी से यू सजा कि माई मदेशिलापुर में, ए माई मदेशिलापुर में, कि माई मदेशिलापुर में बसिर गइलु मदेशिलापुर में बसिर गइलु निमिया के छाव। भैया आके काला काटा में तू काली काजी ए भैया भैया विजय भैया कि मान ले ले भैया हमके पति। कुछ भी बोलते हो है ना। कि मान ले ले भैया हमके पति। कि पगली देखावे अगरबत्ती। भाई कहे के बा कि माई काला काटा में तू काली कहलू भैया ये शार्पी किनके हाथ में है? शार्पी भैया शार्पी के होल्ड करा दी। लाल लाल लाइट आवा था कैमरा से एकदम हमरा सूचना मिलल। वाह वाह यही आशीर्वाद खाली तो हम लाइट भाई। ओए लाले माई एकदम रहुआ के दिन दुगुना रात चौगुना उन्नति देश खूब आगे बढ़ी रहुआ हमनियों के बढ़ाई। आज पटन में पटन देवी मैया पूजाइलू। कहे के बाद कि इहे बबिनती माई एक बार आई तू हमरे कि माई मदेशिलापुर में बसिर गइलु निमिया के छाव। अरे इहे बबिनती माई तू हमरे
सुर में बहके गइल निमिया के देखियो कहीं तरह भूत मत उखड़ जा यही पर माई आई है तो तू भूत बनबू न तो हम एको सेकंड ना लगी ओझा बन जाए आ झाड़ दे बढ़िया माई मत आ जा एक और आई वाह आज उठली गंगोत्री से गंगा मैया अरे चली दिल्ली हरिद्वार क्या बात है अरे उठली गंगोत्री से गंगा मैया चली दिल्ली हरिद्वार वाह वाह तो नीचावा से खौलेली गंगा मैया ऊपरा बहे हो अभी देखिए मेरी गंगा मैया खौलल बड़ी पूरा बिहार यूपी पूरा पानी छाप ले बा सब लोग आ जाएंगे हेलो चेक एकरा के उठाइए के रखे के बाद कैसे कि पहले से तनी मनी फिर कोड रुकल नु कोडवा हम इधर का रहे हैं उधर नहीं का रहे हैं चलिए आज हम अपना दिल से बड़ा खुश बानी इतना खुश बानी इतना खुश बानी इतना खुश बानी कि इतना खुश बानी ये बतलावे वाला बात नहीं खे आज अपना प्रखंड में अपना गांव में अपना क्षेत्रवासी के समक्ष विजय चौहान के आमंत्रित कइल गइल एकरा खातिर हम सदा आभारी रहब अनुरोध भी करब इरुआ सब बार-बार हमरा के बताएं सबसे पहले तमाम भोजपुरी के जाने वाला सुने वाला पहचाने वाला प्यार करे वाला हमनी के प्यार करे वाला तमाम चाचा भैया माता बहन बड़ बुजुर्ग सबके मंच में विराजमान जितना भी अतिथि गण बा सबके और साथे साथे एह मधेशिलापुर के पावन पवित्र धरती के हम विजय चौहान नतमस्तक प्रणाम करता है एगो ताली बजा के आशीर्वाद दे दी सब इनमें से सब लोग हमारे घर जानता है हम कहा कौन गांव के हैं नहीं के पता तो हम लोग के गइला तू तानी के फील्ड में गइल बड़ा लोग लगता है मैच देखे चली हमार घर यही प्रखंड के खरदरा नोनिया टोला गांव में बा हेती चुकी रहनी तब से हमरा गांव के लोग हमरा क्षेत्र के लोग हमरा के बड़ा सपोर्ट कैले बा अरुआ लोग के प्यार आशीर्वाद से आज विजय चौहान के भी 1,00,000-2 लाख लोग तो जरूर जाना था जितना भी यूट्यूबर भैया लोग बा सबके हमार सादर प्रणाम बा आशीर्वाद के कामना बा काहे से कि रउआ लोग आशीर्वाद दे देबो तो छोटा हनो लइका बड़ हो जाए सही बात बा म्यूजिशियन टीम के सब भैया जितना भी लोग बा सब भैया के स्वागत बा
सुर संग्राम विजेता राहुल पांडे जी, सुपरस्टार गायिका शिल्पी राज जी, सुपरस्टार गायिका अंजलि भारती जी, हमारे भाई रवि सिंह, सोनू भैया, सबके स्वागत बा। विनोद भैया कहाँ बानी जी? आई है आई, आज दिल के बात कहिए दी। यहाँ के विनोद भैया, विनोद बिहारी जी, जब हम हेतक रहनी, छोटा रहनी, तो हसन पूरा साइकिल से चल जाई और मेरा गायक लोग के कतार लागल रहे यहाँ के स्टूडियो में। हम चल जाई, का करी, छोट बच्चा रहनी, भैया के बड़ा प्यार स्नेह मिलल बा हमरा। वो प्यार को वो हम ना भुलाए, ऐसा ही आशीर्वाद प्यार बनौले रहे। चली गुडू देखी, हमने के छोट मोट कलाकार हैं जा, अगर गावत बजावत घरी कोनो गलती या त्रुटि हो जाओ तो अपना आंगना में खेलत एगो छोट बच्चा समझ के माफ करब सबे। विलंब ना करते हुए हम अपना कार्यक्रम की शुरुआत करब। समिति से आदेश बा कि पहले तो भजने भक्ति होई, बाद में हुआ सबके आदेश के ऊपर बा।